मूर्ख बंदा बेगुणा साईं सार संभार। नानक उनखे यादि रख जो औखीअ में आधार। गोबिंद जा गुण न्यारा आहिनि मूर्ख मन में कर वीचार। अॻु में छा हुए हाणे छा आहीं आहे तो ते महर अपार। साईं तोखे सुंदर सुहिणो साईं तोखे सुंदर सुहिणो रूप ॾेई सिंगारियो आ। गर्भ में तुंहिंजे जंहिं कई रक्षा दुख ऐं दर्द निवायो आ। नंढड़े हूंदे बालिकपण में तोल पैदा थी रुकयो। जोभन में अन्न भोजन बख्शा सुख में ॾिना ऐं वीर कयो। पीरीअ में पुट पोट ॾिनाई जेके लहंदे सार संभार। तोखे कमाए खाराईंदा हलको थींदुइ सिर तां बार। एॾा गुण उन गुण वारे जा वेठी विसारे ऐं गुण चोर। नज़र रहम जी नानक थींदी कंदो गुनहगारनि जो गोर। कंदो गुनहगारनि जो गोर। प्रभुअ जे कृपा सां तूं धरतीअ ते थो वठी विश्राम। भाव भिराता ज़ाल ऐं ॿारनि साण खिली थो सुबह ऐं शाम। जय प्रभुअ जे कृपा सां जय प्रभुअ जे कृपा सां तूं जल सां प्यास मिटाई थो। सिर थो लाही बाहित गर्मीअ वक़्त हवा भी खाई थो। जय प्रभुअ जे कृपा सां तूं भोगी भोग सवादनि जा। जय प्रभुअ जे कृपा सां तूं पाई सुख थो जीवन जा। जंहिंजी कृपा सां हथ मिलिया पेर मिलिया अखियूं ऐं ज़ुबान। अहिड़े दाता खे छो विसारे वेझो धारी दिल में ध्यान। जेको मूर्ख अंधो हूंदो नाम बिना दुख पाईंदो। नानक पाणी महर करे करतारो किनारे लाईंदो। करतारो किनारे लाईंदो। जेको अॻे पोइ थींदो साथी जेको अॻे पोइ थींदो साथी दुख सुख में जो लहे थो सार। अहिड़े प्यारे प्रभु असां छो मूर्ख कीन करी थो प्यार। जय साईं जी शेवा सां धन माल खज़ाना पाई थो। मूर्ख ओ अज्ञानी उन मालिक सां मींहुं न लाई थो। जेको जित किथ व्यापक आहे जेको जित किथ आहे हज़ूर। अंधो सम्झे दूर इन्हीअ खे आहे जेको हक़ खां दूर। जय साईं जी शेवा सां दरगाह में थिए थो मान ऐं शान। कंहिंखे विसारे वेठो आहे अकुल जो दुश्मन ऐं नादान। खिन खिन में थो भुलिजे बंदो
बंदो भुल थो करे हर वार, नानक उन जी रक्षा कंदो। रखपाल जो आहे उपाइणहार, रखपाल जो आहे उपाइणहार। हीरा मोती लाल छॾे छो, को दिन सां दिल लाई थो। सच खे त्यागे गाफ़िल बणिजी, कूड़ सां मन विंदराए थो। उनखे सम्झी क़ाइम दाइम, उनखे सम्झी क़ाइम दाइम, जेको आख़िर फ़ानी आ। छो न उन सां नीहु लॻाई, सच पच जो लासानी आ। सूर सही थो उन जे ख़ातिर, जंहिंखे आख़िर छॾणो आ। की न उन खे संगी सम्झी, अंग संग जेको हलणो आ। चंदन लेप के बुत तां लाहे, मले मले में सारी थो। धूड़ मिटीअ सां दिल थो लाई, खर मस्ती ॾेखारी थो। ऊने कूह जे अंदर नानक बंदे उछलियो आहे पाण। ॿाहिरि कढ तूं उनखे दाता, तूं ई सहारो थी उन साण, तूं ई सहारो थी उन साण। कर तू त ख़ुदा है वाननि जा, तब पाण खे मनुष्य सदाई थो। ॾींहुं ऐं राति पराई पचर में छो मूर्ख जनम विञाई थो। अच्छा अच्छा थो ओढ़ण ओढ़ी, अच्छा अच्छा थो ओढ़ण ओढ़ी। माया सां पुर मेरो मन, कीनल कन था ऐब लिकाइण लाइ, भली कर खूब यतन। माहिर ज्ञानी ध्यानी थी, इश्नान मथां इश्नान कजन। लेकिन लोभ जा कुता अंदर में भौंकन था ऐं शोर था कनि। अंदर हिरस जी अग्नि, ॿाहिरि खां किलिंगन खे लाई थो। तारम तरंदे कीअं जोगिचीअ में पत्थर खे लटकाई थो। जंहिं बंदे जे मन में देरो, दाता पंहिंजो जमायो आ। पार ब्रह्म प्रभुअ सां नानक सोई सुइज समायो आ, सोई सुइज समायो आ। अंधे खे बाह झले दगलाईंदो। जेको कननि खां मोड़ो हूंदो, ॿुधे कीअं उहो राज़ जी बात। चइबी राति त ॾींहुं थो सम्झे, ॾींहुं पियो चइबो सम्झे राति। राग जी सुध छा गूंगे खे, कीअं राग तराना ॻाईंदो। कोशिश ॻाइण जी हू कंदो, तब बेसुरो शोर मचाईंदो। मंडे खे छा ताक़त आहे, पर्वत ते हू पंध करे। कोशिश केॾी भली करे, तब पहुचण खां हू आहे परे। अर्ज़ु करियां अरदास करियां थो, कृपा मूं ते कर करतार। नानक ते कर महर मया थे,
भवसागर मां बेड़ो पार, भवसागर मां बेड़ो पार। संग सहाई जेको आहे मनन उन्हीअ खे मीत करी, जेको सच पच शत्रु आहे मूर्ख उन सां प्रीत करी। वारीअ जो घर जेको आहे वारीअ जो घर जेको आहे उन में तो विश्राम करी। पूरी माया साण मिली आनंद करी आराम करी। समझी थो त सदाई जीअंदे दिल खे वेठो शाद करी। मस्त रही तो मस्तीअ में तूं मौत न हरगिज़ याद करी। काम क्रोध ऐं लोभ मोह ऐं कूड़ो थो अहंकार करी। वेर विरोध ऐं कूड़ कपट जो दुनिया में वहिंवार करी। बंदो एॾा पाप कमाए भोगे वेठो कई जनम। नानक अर्ज़ु करे थो साईं पापियुनि ते कर पंहिंजो करम, पापियुनि ते कर पंहिंजो करम। मालिक मुंहिंजा ठाकुर मुंहिंजा तुंहिंजे चरणनि में अरदास। तन मन तुंहिंजो आहे दाता सबके जोड़ करी पोरास। माता पिता भगवान तूं आहीं, माता पिता भगवान तूं आहीं। आहियूं तुंहिंजा ॿार असीं, तुंहिंजे महर मया सां पायूं सैसे सुख हर वार असीं। तुंहिंजो अंत कोई न ॼाणे दाता तूं बेअंत आहीं। तूं ई वॾो वॾनि खां आहीं, ऊचो तूं भगवंत आहीं। दाता तुंहिंजे धागे अंदर पूतलो आ संसार सॼो। जीअं जीअं तुंहिंजो हुकुम थिए तीअं जग जो हले वहिंवार सॼो। पंहिंजी कुदरत पाण ई ॼाणी कुदरत सम्झे छा इंसान। नानक दास सदाई कादर तुंहिंजे कुदरत तां कुर्बान।